अरे सुखिया, पानी तो ले आ। खानदान के इज्जत और प्रतिष्ठा बनल रहे के चाहिए। लोग के डर पर ही टिकल बा ई जमींदारी। मालिक बस मालिक, जले भुलवा बीच में रही तले खेत हथियावल मुश्किल बा। तब पिटले है काहे ना ओकरा के। बरियार बा मालिक, अकेले हमनी सब जना पर भारी पड़ल है। बाकी हमने के छोड़ेले नहीं खींचा। हरदी चुना छपात होई ओकरो के। अरे भगवान के दिहल काठी की कमी बा जे रउआ भगवान के जमीन के पीछे पड़ल बानी। उस जमीन ना सोना हो जाए। और आखिर हाँ तो हमरे पूर्वजे के दिहल। ए बोला, ए रुक। अरे बा, एक मिनट। जे तू लाठी डंडा खा के बकरिया के बचौले रहल ह, ओकरा अब्दुल का साई खरीद के ले गइल। का बात करते रे? बिहान ओकर जान ले लिए भाई। ऐसे कैसे जान ले ली? चल बैठ। चल भैया, चल आगे भैया चल। चुपचाप चला। हमार मुंह तकला में कुछ बात है। आए खा ना खा, चार लड़का के माई भइलू, बुद्धि नाम का चीज नहीं थे रे। दूध देख बेटा तो नानी मुँह लागतिया। प्रणाम पंडित जी। हाँ फिर का हाल बा हो? कुछ ठीक नहीं खे, जौन भी अच्छा करे जाता नहीं बुरा हो जाता। का करी? ऐसे? हाँ। तो चिंता काहे कोई बड़ा, हम बानी नु। देखी हटवा ली। अरे सानी तो एकदम तहरा के पेड़ के रख देले बा। क्या बात करते महाराज? बर्बाद कर देले बा एकदम सानी तरह के। तो एकर कोनो उपाय बाटे? का बा? कुछ खर्चा लागी, बाकी हम इनका के घोर के पी जाए। यह पूछा कहता ना के बराबर 1100। इतना कहाँ बा हमरा लगे? 1100 नहीं थे ना। तो देख 500 में तो इनका के अपाहिज कोई दे, हाथ गोड़ टूट के बैठा दे। 500 बस 500। वो नहीं के हमरा लगे। 500 नहीं थे। सुन है सुन, 100 गो बा, 100 गो नहीं थे। 50, 25, 11 गो बा। 11 गो ना तो कान है नहीं। 5 रुपया बा। ए महाराज, तमाकू खाए के पैसे नहीं के आ कहता नहीं 5 रुपया बा। वो नहीं खे। वाह पहलवान, जियो बेटा। सुन, सानी के तोर चतना बिगाड़े कर है, बिगाड़ ले ले, बुझले? अब तोर बिगाड़ला के बारी बाटे। सानी तोरा के का बिगड़ी है, ते सानी के ना बिगाड़ लेबे तो जो छूटा चल। अच्छा प्रणाम। हाँ हमारा आशीर्वाद बाटे। एक हाथ देख के हमार पेटो गुड़गुड़ाए लागल। तनी आओ तनी मोर मैदान से।
निमिया के डार मैया लावेली झूला नवा की झूली रे झूली ना के झूली रे झूली ना की मैया गावेली गीत की झूली रे झूली ना के मैया झूली रे झूली ना के मैया झूली रे झूली ना हैं भाई खुद दे अरे खुद दे ना अभी माजे देखा होता नहीं रू अच्छा ही पंडित तो हनी वो भड़क रहेला फिर भड़काई लगे हे भगवान देख अब तमाशा देख अच्छा बेटा खाली पकड़ा जा सतोनी के दोनों टंगारियां धो के चीन डाली तो एक बाप के बेटा ना ए पंडित जी सरकार गावा का शौचालय बना तब तू बहरिया के पड़ा देता रहो ए पंडित जी तू कोनो गाय भैंस हो कि जहां मन कैलस वही जे पर कर देनी है अरे रोक खाली पकड़ा जो बोला क्या आपकी जी जी अरे ये तो हमरे बेटी के भाग हुई जी नमस्कार अपना गौरी खातिर विधायक जी के रिश्ता और अब कुछ ही दिन में मंत्री बनने वाला बड़े ई तक खुशी के बाद बा हम केहू दूसरा से शादी ना करब दूसरा से शादी नहीं करे के मतलब हम वो विधायक से ब्याह ना करब अरे पागल हो गए बाड़े इतना अच्छा रिश्ता फिर तोरा मिली कहाँ हम कहा देनी नो कि उनका से शादी ना करब बकवास मत कर चुप रहे नी तब बूढ़ी पर चाहता है तो हम हो कह देत बानी कि ब्याह करब तो सिर्फ अपना पसंद के लड़का से एक पागलपन तो हम दूर करता नहीं अरे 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 ये का करत आने रहुआ जवान बेटी पे रहुआ हाथ उठाई का इतना हिम्मत बढ़ गई कि अपना पसंद के दूल्हा मांगत दिया एक के समझा दिया वरना हाथ गोड़ तोड़ के घर में बिठा दे यार पापा हमार शादी कहीं और तय करे के चाहत बाड़े समझ में नहीं आवत के का करी तोहार समस्या बिना अलबेला बा जेकरा के जानत नहीं को ओकरा से शादी तय होता और जेकरा से शादी करे के चाहत बाड़ू वो तोरा के भावे नहीं के दे बा एगो उपाय बा एगो तो तू 16 सोमवारी के व्रत करा अगर ये कैला से शिव जी प्रसन्न हो गईले तब भोलवा लाइन पर आ जाई और दूसर अपन दिल की बात खोल के बकलोलवा से बता दे कि तू ओकरा से कितना प्यार करेलू बता दी का हाँ मोर जो गिरा के मनाई गाए भैरवनाथ मोर जो गिरा के मनाई मोर जो गिरा के मनाई गाए भैरवनाथ जय भोले बाबा जय हो बात मोरी बिगड़ी बनाई गाए भैरवनाथ बात मोरी बिगड़ी बनाई भैरवनाथ बात मोरी चलो चलो मत देखो चलो जा बाबा के प्रसादी ले आवा थोड़ा थोड़ा हमने होके मारल जाई पगला गई बड़ुआ तू लड़की के भाग देबू आज की लड़की देश चलावताड़ी सन और तू यही में डरा गईलू जा रे ई भाग ना बाबा के प्रसादी ह जा जा ले आवा
ठीक बा हम लेके आवत बानी चलो चलो मंदिर के पीछे चले जाओ। केने कोई ठीक है बा लाओ लाओ जय हो अरे बड़ा भैया कहाँ जा बड़ा तनी काक दुगो भजनिया सुना दा। हाँ चलो चलो आवा आवा हमके भी तारा हमारी जोगिया हो हमारी अरे प्राण ले बता दे वाह हमारी जोगिया